ए जी आमा बामा हुआ वा के झूले डरिया ए जी आमा बामा हुआ ए जी आमा बामा हुआ वा के झूले डरिया तनी तक न बलम हमारो रिया तनी ए जी आमा बामा हुआ वा के झूले डरिया ए जी तनी तक न बलम हमारो रिया तनी और पहचान जमावे से पत्नी जमा दो आ जमावे के सुनो नहीं कहली हो कि ताका ना बोलो मुंह हमारी ओरिया हमार मन का कहता एगो निरहुआ जी के फिल्म में वो गाना रहे सुनिए राजा जी सुनिए राजा जी सुनिए राजा जी पेन्हे दी सड़िया सुनिए राजा जी पेन्हे दी सड़िया छोड़ दी कलैया भइल भो सुनिए राजा जी पेन्हे दी सड़िया छोड़ दी कलैया भइल भो सब मर्दा मर्दा कहलो सो तारा ताके वाला बात की जवाब हो सुनो रानी जी सुनाइए राजा जी सुनो रानी जी पेन्हा जनी सड़िया अच्छा सुनो रानी जी पेन्हा जनी सड़िया अरे अब ही भरल नइखे मनवा सड़िया अब ही भरल नइखे मनवा कह कुछ कह ना तो देखे वाला लोग जानते हो क्या कहला कि अकेली लड़की को मिलकर तुम लोग सता रहा है ये आरोप हमरा ऊपर पर ज्यादा लगला ऐसा भाई तू गावो नहीं हम तो चुप बनी कहो लोग भी जानता है आज के समय में एतवार भूखेला हो एतवार भूखेला हो एतवार भूखेला एतवार भूखेला हो एतवार भूखेला हो एतवार भूखेला कली खिली भैली कचना कली खिली भैली कचना बतार एतवार भूखेला खिली भैली कचना कली खिली भैली कचना बता रे तबार भूखेला कली खिली भैली कचना कली खिली भैली कचना बता रे तबार भूखेला ना सुनिए तो सही ये बात ना हो आप पीछा छोड़ा रहे हैं ना आप नहीं गोलू जी सुनिए इन्हीं के लिए क्यों ये कह रहे हैं कि शादी हो गया तो निशा जी की तरफ हम देखेंगे नहीं कितने सीधे सपाटे पतिदेव जी बन रहे हैं तो मान लीजिए इनकी पत्नी ही कह रही है ठीक जाई जब लगवा तब पीछा परी हटे जाई जब लगवा तब पीछा परी हटे
पीछा परी हटे और ही का जाए जब लगवा तो पीछा परी हटे पीछा परी हटे हो पीछा परी हटे लेके कंठी माला बस राम राम रटे गालो गालो बड़ा तैयारी में दिया लेके कंठी माला बस राम राम रटे एक सेकंड जाई जब बोलो भमो जाई जब लगवा तो पीछा हम बोलो। परी हटे गोलू रह जी रह के बतिया सुन ले जाई जब लगवा तो पीछा परी हटे चंदन लेके कंठी माला बस राम राम के रटेला चंदन नो हाँ चंदना के लिए नहीं अच्छा ये कैसे जान करूं बनाओ। ओकरा बारे में इतना कैसे जान क्योंकि वो ऑलरेडी मेरे पे फिदा है ना आप ना छुपा रहे हैं हम कहत नहीं कोई चाहेला बनावो लैया चाहेला बनावो लैया हतार एतबार उठेला हमरा कह अगर ये वाला तू ही कह हम हां संबोधन कर दो हम कहत नहीं कि तू ही कह हां बाकी यही लइया पर यही पर कहत नहीं खेलाड़ भइल बा हो खेलाड़ भइल बा खेलाड़ भइल बा हो खेलाड़ भइल बा हटे के कहत लू कि पियावा करेला जैसे साड़ कि सैया खेलाड़ भइल पियावा करेला जैसे साड़ कि सैया खेलाड़ भइल ए भाई बात बुझलो कि ना ए तारा बात ना बुझाइल हो सुन नहीं करे ना बुझाई सुन रहा तहार बात ते करे ना बुझाई बाकी निशा के बात तारे बुझाइल है तबे न कहल कि का दो साँझ खिलाड़ भइल भइल बा। हां और दोनों जने के जवाब हमारे संग पॉइंट है दोनों जने के जवाब ही लय पर हम देते हैं हाँ हाँ कि ना खरा उठावे सिखोए हो चंदन राजा तो बेनु शिकारी में हरा रुदी माजा अब मनावे के होखे तो अरे कि कोहरानी सोना मन जान गोरिया या ठान परनी कोहरानी सोना मन जान कोहरानी सोना मन जान गोरिया या ठान परनी ठान परनी हो चित्ता ठान परनी हो ठान परनी ये शब्द पर हमारा के राघवेंद्र भैया बहुत बहुत आशीर्वाद लालू प्रसाद यादव जी गौवा गौवा फुलवरिया गोसाईपुर से लालू प्रसाद यादव जी की तरफ से पुरस्कार बना रहे।